भारतीय जनता पक्षामार्फत पुराय देशभर आयोजित केलेल्या आझादी के 70 साल याद करो कुर्बानी निमतान वाळपय भाजप मंडळामार्फत वेगवेगळे कार्यक्रमाचे आयोजन केला। सदर कार्यक्रम 12 ते 18 ऑगस्ट मजगती चलतले अशी माहिती गोवा प्रदेश सरचिटणीस सदानंद शेट टाणवडे हांणी दिल्या। वाळपय भाजप गटान घेतिल्ले पत्रकार परिषदेत प्रदेश सचिव सत्यविजय नाईक, भाजपा मंडळ अध्यक्ष सखाराम गांवकर आणि आदले आमदार नरहरी हळदणकार आणि हेर मानेस्त हाजीर असले। आयडेक्स गोवा खातीर वाळपयच्यान दिनेश करपे। आमचो भारत देश स्वतंत्र जावन 70 वर्सां 15 तारखेर पूर्ण जातली आणि त्यामुळे वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन ह्या निमित्तान आमी प्रभात फेरीचो कार्यक्रम आसत, मागीर युवकांक लागून आमी मशाल मिरवणूक काडप आसत, मागीर आमचे मंत्री आसत, आमदार आसत, खासदार आसत, केंद्रीय मंत्री आसत, पंतप्रधान आसत, हे सगळे जाण आपापल्या भागांनी तिरंगा यात्रेचे आयोजन करतात आणि त्या तिरंगा यात्रा म्हणजे आमी मोटरबायक रॅली आणि त्यामुळे सगळे जाण आपापल्या भागात मोटरबायक रॅलीन सहभागी जातात आणि त्या दृष्टीन आमी गोंयभर अशा तरेचे कार्यक्रमाचे आयोजन सगळीकडे केल्ले आसा। काल बऱ्याच ठिकाणी आमची जी प्रभात फेरी आसा ही प्रभात फेरी जाल्ली आसा। ज्या मतदारसंघांनी उरलेले आसा हे येणाऱ्या 1-2-3 दिसां भितर म्हणजे 11, 12 आणि 13 अशा 3 दिसां भितर सगळ्या मतदारसंघांनी ह्या प्रभात फेरीचे आयोजन जातले आणि 14 तारीखच्यान आमची रॅली सबंद गोंयभरल्या वेगवेगळ्या प्रभागांत वेगवेगळ्या मतदारसंघांनी रॅलीचे आयोजन जातले आणि त्यामुळे सगळीकडे आमी मोठ्या संख्येन आणि हे सगळे कार्यक्रम जे आसात हे सगळे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचो बॅनर घेवन आमी करनात। भारत देशाचो तिरंगा झेंडा हो घेवन हे सगळीकडे आमचे कार्यक्रम जातात। नारे सुद्धा भारतीय जनता पार्टी जिंदाबाद आसनात तर भारत माता की देश जय, वंदे मातरम म्हणजे हेतूंतल्यान आमी युवकां भितर आमी जो स्वातंत्र्य आमी मेळयल्लो आसा तेजें महत्व कितें आणि त्यामुळे वेगवेगळ्या भागात हे कार्यक्रम करतात। ज्या भागात स्वतंत्र सैनिकांचे स्मारक आसतले अशा भागात आमचे नेते वचून थंय विजीट करतले, थंय पुष्पगुच्छ अर्पण करतले असे वेगवेगळे कार्यक्रमाचे हे वेगवेगळ्या भागात आयोजन आमी करायल्ले आसा।